बतावा हो पूरा गांव में जो खलनी कहीं उनकर पता नहीं थे। पता ना के कहा ना पता भइल बड़न। इहर ओहर ताकत नहीं किहर लोकते नहीं खान। अब हम का करी। ई त कह कि आज स्कूल के छुट्टी रह तो घूमे फिरे चल अनी ह। और वो भी एको दिन ऐसे छुट्टी मिले वाला नहीं खे। बड़ा घड़ी स्कूल में कड़ाई चलता आ लइकन के रेल के पढ़ाई चलता। अगर ना पढ़ाई आ ना लिखाई तो अचानक चेकिंग करे चले आव साहब तो काम खत्म। नौकरियों ले हाथ धोवे के पड़ जाई। आ नौकरिए बा कि हम जिंदगी जियतनी। अगर नौकरी हमार ना रही तो कैसे रोजी रोटी चली तो ये हमरा समझ में ना आवेला। जब कि मर्द बा कि घर के काम काज निखे होकर सुध तो और का करतन। कहिए कहनी कि देख गेहूं बोआ दो आ जेतना पुआरा बा एक टूटी कटवा दो तो कुछ कामे काज नहीं खन करत। काम ना धंधा दुख रोटी मांदा। अब उहे हाल बा उनकर। इनिए त ठूंठ में जना तक करत हिजा आके बैठल बान। का हो ई का करतड़ अपन खानी तनी बनावा तनी। दिन भर खैनी खैला से हो जाई पेट भर जाई। खाना ना खैबो खैनी खैबो तो कर पेट भर जाई। बाप रे बाप कहता ना कहो एगो कहले बना। हाँ ये सैया खैनी खा के दांते से बेचैनी धइले बा। ई कुल में तेज बाड़ो आ पुअरा कटवावे के बाटे कुटी उना कटी। कौन कौन मशीन है? भगवान दिन भर गांजा पी पी के ढाई ढाई करत बा रात भर। देखा कौन मशीन आई? फेंका जाई। कौन मशीन आई? कौन मशीन आई? काटे खाती कौन नहीं आई? छाटी मशीन आई। ओकर दो तीन चार गो मुंह बाटे दोनों ओर मुंह बाटे। तारा मुंहवा तो बकले बटले बा कि भकर भकर बोलत तो कोनो काम काज नहीं करवाबो। एगो नीचे बिगी एगो ऊपर बिगी एगो बीचे बिगी। सब बिगी तो कौन काटी? तो क्यों ना ले बिगवावे के? ये तारा ले बतिया वाला 10 कोस पैदल गोल बराबर बाटे। तो ऐसन तू बाटले बड़ा मरद। अपन चश्मा देबू लगावे के? हमर करे जे लगइबो हां चश्मा लगइबो रूप ना नेखा गान सुपनेखा तने हाल बा। ई त कह कि बियाह शादी हमर हो गइल बा ना तारा संग ए त बटलो बानी। दूसर रहती सन त भाग जीती सन। हमरो नियर आदमी त चार आंख से बियाह कर लेल बा तो भगा देत कही। अरे मोना लौकता। अरे मोना हम चार आंख से बानी आहार बानी। अच्छा ये बताओ कि एक आंख से एक कोस लौकता तो दो आंख से दो कोस लौकता चार गो आंख से जब पूछे ना आवेला त पूछे ला कछि हो जन त पुअरवे के टांग ले ए ठोपर को ठोपर। सुना जाके गाड़ी वाला के बोला के कुटी कटवाइबो के बस उड़ैबो हैं बस। अरे नतिया तो गलबा तोरा काम नहीं करे हरे। हम जाते नहीं जो जाते बोला के लिए जाइबे कि ना तू अबे जाइबे? एगो बिया सोढ़ वाली ओकर नीचे से बिगेले भड़ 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 यही कुल में तेज रहबे पिय करऊ जल्ला ओ सही दिन रात जियबे या खइबे या पियबे। बतावा हो माथा चाटे खातिर केने से केने चले आवताटे। यही पर गांव जरा में कहसन कि मास्टराइन भी मेहरारू कोई कैसे रह जते। जब चश्मा लगाई न तब चेहरे आंखी कह के बोलावेला चारा खोला तनी। हमरा भौजी का बोलो का हो देर बाबा का गई कुछ ना हो चाचा तो देखने भैया गई ना हो नहीं का करबो कुटी ना कटाई घर में ना रखाई। ऐसन दिन बनताटे बारिश पड़ जी त का होई? सब का देखो तुम दिन मौसम कैसा है घरी बनता। आज एतवार तक स्कूल के छुट्टी रहल त हम कहीं के कटवा उठवा के रखवा दी। लेकिन तुम पढ़ाई में खूब ध्यान दे लड़कन पे ना। अब ना देबो त का करबो? कि तुम खतरनाक पढ़ाई करावे मारे लो खूब नंबर दे तू ना लड़कन के मार के डरवइबो न त कहला में आजकल के लड़का नहीं खसन। आजकल के लड़का जानत का करतो सन चमकीला में न हई हती ते मिलेला बोनफिस कहला उ डाल डाल खूब घींच घींच के बउआ तड़सन। तो अब का आजकल के लड़कन के न कुछ बढ़िया से लिखिया से ना लेकिन फुकिया होने की जरूर चाहिए। फुकिया? हां फुकिया का कहला? सिगरेट का हो
एको गो नाम बा ना सिगरेट गांजा दारू सब न। आवेला फुकिया में। हाँ, फिर एगो का त नाम ओकर मेहरारू की कैसे तो का नाम हो कुल मारे न हीरोइन छी। अरे आजकल के लड़कन बहुत तेज बड़ा सन हम। और अच्छा ई हमारा के ई ना बुझाला ना भौजी तो नाटावा तो कैसे रह गइल। अरे मुआ ना उमवा हमार बियाह करवा देलस हो। हैं जल उमवा जब बियाह करवा देलस त का करब हमर कर में जर गई। मते हाथ ना पढ़ लिख हो के आ उ होती गो ओकर ले मते तू समहर त कबू। त कोई कहता कि हम उनके संगे बानी हेड मास्टर साहब बानी स्कूल में जाई ना पढ़ाई ना वही में ऑफिस में कलम घुमाई ना जा एकदम निश्चिंत। हम कहत नहीं कि काहे मैडम ए घरी स्कूलिया में ज्यादा रहत ली सेमेस्टर वन के लड़े सिपाही नाम सरदार के कोई संगे बानी नामो बाई पगले के त का करब हो। ओ नामवा बाबा नमा हम सोची न कि कहियो बुढ़वा ध के रसरी में बांध के खींच देती लंबा हो जाई। हां हां अब नाम लिखा गेल तो अब हमेशा खातिर न गइल ऊ त बात बटले बा लाइसेंस ही न हो। हां हां का भौजी तू एकदम क्या हो तू तारा दे कब हम हंसी बर लागेला सोच सोच के। अल्लाह हंसल कर जियल कर जिंदगी में तो हंसिए के बितावे के चाहिए हंसी खुशी से। हां तो भौजी एगो काम रहे वो का हो कह देबू काहे ना कह दे बोला। जौन भैया के संग करेलू न वही सोचत तनी। तू देख के तरसा तड़न हां वाह रे वाह खासा मास्टर बने के तू करबू ऐ, मने के भाड़ में पगलाई जा। बड़ा हम का कहता नहीं हो के भाड़े में जा चलो घरे देही मो तारा के चलो तब हम स्कूल में के मिलल बाटे बड़े खाए वाला सामान हो ठंडा में चलो देही तू खइयो न घरे जवने चीज देबू तवने चीज लेही। चल आव हां तो चल भौजी का हो लेकिन पूछाऊ का तोरे से जिंदगी बढ़िया न कटता का हमारी जिंदगी बढ़िया कटता हो काहे नहीं कटता ई बताओ। का पैसा के तार कोनो चीज के तो कमी बा होला। दिन भर जाके खट तनी आ स्कूलवा में डट तनी तब न पैसा कमा तनी हो। क्या खट तलू जा तलू कहला मन चलाओ तलू 10 गो अक्षर बताओ तो लइकन के ओकर बाद कोशिश तुरत तलू एकरा आगे का बाहर बाटे हमनी के साला 1 रुपया होइए न पता। और देखो दुनू ना न पाइब आराम से घरों में रह जाइब आ घूम फिर के अइब आ स्कूलों मान के चला पैसों पा जाइब हमारा बाकी घर करतनी स्कूलों में जाके करतनी तब न पैसा पावत तनी कुछ पावे खातिर कुछ खोवे के पड़ेला। तो हमारा को मतलब पैसा वैसा देबू कि ना कुछ। देखो फ्री में तो कोई अपन कुछ नहीं के दे सकता हम कहाँ से दे सकीला हो। हम रुपया पैसा होला मजबूरी संभारे खातिर आज तू हमरा से पैसा मंगबा आज दे दे फिर काल मंगबा काल दे दे आ फिर मंगबा तो कहाँ से दे दे। उससे बढ़िया बाकी अपन काम धंधा कर आ जिंदगी है शर्म से जियो। बा सही कहत तू देखी जौन कहलू तन अब अथु ना कइलू तू हो का हो भैया कहलू पुगार त माने लव चब करब अब का माने खासा स्कूले में सजी तल मास्टर के अथु कइल का। अब रहे द जन ल हमनी के बात विचार चलेला वैसन कोनो माने खास बात नहीं खे। हमन के पढ़त रही ना हुजा स्कूल में त मैडम मास्टर के फसा ले हेड मास्टर के। अच्छा हां गोइनी जाना के दिना तो देखो त तो शुरू बना से एकदम चुप रह चुप कर रहो बेशरम लेखा बतियेब बेशरम ऐसन लेखा। कोनो बात नहीं खे बात सही रहे तो तारा के हां ऐसन कोनो बात ना होला जन अपन हंस के गा के जिंदगी बिताई न जा नहीं तो और में कुछ होला होला नहीं। हां त ओइ से चला तब हमन के हो जा का हो का पैसा का कुछ हो ना तू कहाँ ले आ जा तला मारते एकरे को पटियवले बलू का का एकरे के दिमाग खराब बका तू बड़ा सुपर स्टार देख देख पटावा चलू है ना हाँ माने सुपर स्टार बड़ा जना त चमका देबू आदमी के नो टचियर बा ए जइब समारो तब इन करे के ए नाले का जइहा नहीं नहीं संभरवा ना संभरवा लगा तू जाए जले जाता पटाओ पटाओ हां जा पटाओ जा मर दे जले दिनो रात लेवाव का हो ऐसने ना रहता ना तो हम का कहीं हो तार मर दे लेकिन ना लगे लेकिन आ तो ऐसे भी का करबो बताब ऐसे अब का करबो ऐसे से बियाह बे हो गइल बा। हमारा के राख लो मर दे
काय खातिर क्या हो जाई वो छोड़ दो करे के हम बिया कर तारा के तू बियाह करब क्या हो हमार जाई से करब कि हमरा नौकरिया से तोहारा से अरे हम का बियाह करब हो बियाह एक बेर ना होला कि बे बे होला तो लभर बना लो चल मौका मिली तो तोहरो के बना ले अपन पर्स धोए खातिर तो चला गो चल